બુલેટિનમાં આપનું સ્વાગત છે. આપની સાથે હું છું ચિત્રા. બુલેટિનની શરૂઆત કરીએ. સૌપ્રથમ નજર કરીએ ગુજરાત ટોપ 50 પર. રાજ્યમાં કોરોનાની સ્થિતિને લઈને રાજ્ય સરકારે હાઈકોર્ટમાં સ્વીકાર કર્યું. કહ્યું રાજ્યમાં બેડ્સ અને ઇન્જેક્શનની અછત, તો ઓક્સિજનની સપ્લાય સામે દરરોજ વધી રહી છે માંગ. જો કે સરકાર પૂરતા પ્રયાસ કરી રહી હોવાનો પણ કર્યો દાવો. રાજ્યમાં કોરોનાની મહામારી જોતા રાત્રિ કરફ્યુ લંબાવાયો. રાજ્યના 29 શહેરોમાં 5 મે સુધી રહેશે રાત્રિ કરફ્યુ. રાત્રે 8 વાગ્યાથી સવારે 6 વાગ્યા સુધી કરફ્યુ અમલી. ઉપરાંત મોલ્સ, શોપિંગ સેન્ટર, થિયેટર્સ રહેશે બંધ. સલો, સ્વિમિંગ પૂલ, બગીચા પણ બંધ. રેસ્ટોરન્ટમાં માત્ર ટેક અવેની સુવિધા. નવા નિર્ણય મુજબ અનાજ, કરિયાણું, શાકભાજી, ફળ સહિતની દુકાનો ચાલુ રહેશે. ઉદ્યોગો, કારખાના, બાંધકામ પ્રવૃત્તિ પણ ચાલુ રહેશે. જો કે એસઓપીનું ચુસ્ત પાલન જરૂરી. ધાર્મિક સ્થળોએ જાહેર જનતાનો પ્રવેશ રહેશે બંધ. માત્ર સંચાલકો અને પૂજારીઓને જ મળશે પ્રવેશ. જાહેર પરિવહન સેવા 50% ક્ષમતા સાથે ચાલુ રહેશે. લગ્ન પ્રસંગ માટે પણ નિયમો યથાવત. લગ્નમાં માત્ર 50 લોકો જ રહી શકશે હાજર. અંતિમ સંસ્કારમાં માત્ર 20 લોકો જ હાજર રહી શકશે. ગાંધીનગરમાં હેલીપેડ ગ્રાઉન્ડ ખાતે કોવિડ હોસ્પિટલ શરૂ કરવાનો મામલો. હોસ્પિટલ માટે હજુ નથી મળ્યો ઓર્ડર. સ્થળ તપાસ માટે આવેલા DRDO અધિકારીનું નિવેદન. જાહેરાતના 5 દિવસે કર્યું નિરીક્ષણ. હજુ સાફ સફાઈ સિવાય અન્ય કોઈ કામગીરી નથી થઈ. ઓર્ડર મળીએ તાત્કાલિક શરૂ થશે કામ. ગુજરાતમાં કોરોનાની કાતિલ લહેર યથાવત. રાજ્યમાં પાછલા 24 કલાકમાં 14,340 કેસીસ અને 158 દર્દીના મોત, જ્યારે કે 7,727 દર્દીઓ રિકવર. રાજ્યમાં અત્યાર સુધીમાં કુલ 6,586 લોકોના મોત, જ્યારે કે 4.77 લાખથી વધુ પોઝિટિવ કેસીસ. અમદાવાદમાં કોરોનાનો પ્રકોપ યથાવત. છેલ્લા 24 કલાકમાં કોરોનાના 5,689 નવા કેસીસ નોંધાયા, જ્યારે કોરોનાથી વધુ 27 દર્દીઓએ જીવ ગુમાવ્યો. અમદાવાદ શહેર અને ગ્રામ્યમાં સારવાર બાદ 1,827 લોકોને રજા અપાઈ. કોરોનાની મહામારી વચ્ચે અમદાવાદીઓ માટે રાહતના સમાચાર. 53 દિવસ બાદ પહેલી વખત કેસમાં આંશિક ઘટાડો. ગઈકાલે 171 કેસીસ ઓછા નોંધાયા, જો કે મૃત્યુનો રેશિયો હજુ નથી ઘટ્યો. અમદાવાદમાં હાલ 48,072 એક્ટિવ કેસીસ. રેમડેસિવીર ઇન્જેક્શન માટે દર્દીઓના સ્વજનોના હવાતિયા. સોલા સિવિલમાં સવારથી લાગી કતાર. SVP હોસ્પિટલમાંથી નથી મળતા ઇન્જેક્શન્સ. SVPમાંથી સોલા સિવિલ મોકલાતા હોવાનો આરોપ. સિવિલમાં ઇન્જેક્શન આપવાના કાઉન્ટર પર નથી કોઈ સ્ટાફ. સંકલન અને વ્યવસ્થાનો અભાવ. અમદાવાદ મ્યુનિસિપલ કોર્પોરેશને કોરોનાના દર્દીઓને લઈ કર્યો ખુલાસો. અમદાવાદની તમામ હોસ્પિટલમાં રોજ 1,300 થી 1,400 દર્દીઓ દાખલ થયા, જેમાંથી 225 થી 250 દર્દીઓ 108 થી દાખલ કરાતા હોવાનો ખુલાસો. ધન્વંતરી હોસ્પિટલમાં 50 દર્દી એડમિટ કર્યાનો પણ ખુલાસો. સુરતમાં કોરોના વાયરસનો હાહાકાર. પાછલા 24 કલાકમાં સુરતમાં 1,876 નવા કેસ નોંધાયા, જ્યારે 25 દર્દીઓએ જીવ ગુમાવ્યો. એક જ દિવસમાં 1,756 લોકો કોરોનાને હરાવી ઘરે પરત ફર્યા. વડોદરાની સ્થિતિ ચિંતાજનક. વડોદરામાં કોરોનાના 706 નવા પોઝિટિવ કેસ નોંધાયા, જ્યારે કોરોનાથી વધુ 16 દર્દીના મોત થયા. સારવાર બાદ 702 દર્દી ડિસ્ચાર્જ, જેમાં શહેરના 445 અને જિલ્લાના 257 દર્દી સામે. રાજકોટમાં પણ કોરોના બેકાબુ. રાજકોટમાં કોરોનાના 598 નવા કેસીસ નોંધાયા, જ્યારે કોરોનાથી વધુ 14 દર્દીના કરુણ મોત થયા. સારવાર બાદ 729 દર્દીને રજા અપાઈ, જેમાં શહેરના 719 અને જિલ્લાના 10 દર્દીનો સમાવેશ. રાજકોટના ધોરાજીમાં કોરોનાને રોકવા લાગશે લોકડાઉન. વેપારીઓએ સ્વૈચ્છિક લોકડાઉન લાદવાનો કર્યો નિર્ણય. 28 એપ્રિલથી 1 સપ્તાહ સુધી રહેશે લોકડાઉન. જરૂરી વસ્તુ, દવાની દુકાન, કરિયાણું, દૂધ, શાકભાજી સિવાયની દુકાનો રહેશે બંધ. ભરૂચ ક્રાઇમ બ્રાન્ચે રેમડેસિવીર ઇન્જેક્શનની કાળાબજારીનું કૌભાંડ ઝડપ્યું. 2 શખ્સો કારમાં 9 ઇન્જેક્શન વેચવા નીકળ્યા હતા. ક્રાઇમ બ્રાન્ચે આરોપીઓને ઝડપી લેતા ભાંડો ફૂટ્યો. કૌભાંડમાં સંડોવાયેલો તબીબ થયો ફરાર.
भरूचना टंकारिया बनाव्यू कोविड सेंटर स्थानिकोए 5 दिवस में 100 बेड की सुविधा धरावतु कोविड सेंटर कर्यु तैयार। मूल टंकारियाना अने विदेश में रहता लोकोए अने स्थानिकोना फाळानी मददथी तैयार थयु सेंटर। गामना मदरेसा में कोविड सेंटर शुरू करायु, तमाम सुविधा विनामूल्य अपाशे। सूरत में कोरोना की सारवार माटे मेडिकल स्टाफ की अछत पूर्ण करता तंत्र की कवायत। सिविल में 35 मेडिकल ऑफिसर की निमणूक कराई, जयरे कॉन्ट्रेक्ट पर 54 मेडिकल ऑफिसर्स ने ऑर्डर अपाया। 35 मेडिकल ऑफिसर 3 महीना ना कॉन्ट्रेक्ट बेज पर हाजर थवा कहे। सूरत शहर में 1472 पॉजिटिव केस सामे आव्या, ज्यारे सतत 2 दिवस थी कोरोना ना केस में घटाड़ो नोंधायो। केस घटवा छता रांदेर झोन, अठवा झोन अने कतारगाम झोन में केसीस यथावत छे। आ 3 झोन में केसीस 200 थी वधु। मेडिकल ऑक्सीजन मुद्दे सूरत में स्थिति नाजुक, त्यारे ऑक्सीजन की अछत थी दर्दियों भगवान भरोसे। डॉक्टर से सरकार पासे ऑक्सीजन उपलब्ध करावानी करी मांग। महत्वनु छे के 225 मेट्रिक टन ऑक्सीजन की मांग सामे सूरत ने हाल 150 मेट्रिक टन जत्थो मळी रह्यो छे। सूरत में ऑक्सीजन की अछत हजू पण जरूर करता थई रह्यो छे। ओछो सप्लाय, हाल 17,000 दर्दी चाली रही छे सारवार। मोटा भागना दर्दी ऑक्सीजन सपोर्ट पर। खानगी होस्पिटल में ऑक्सीजन की अछत, 10 कलाक चाले तेटलो ज ऑक्सीजन होवानो दावो। कोरोना संक्रमित सगर्भा महिलाओं माटे राजकोटनी सिविल होस्पिटल देवदूत समान बनी। अत्यार सुधी 91 कोविड पॉजिटिव महिला की प्रसूति कराई, जेमां 2 बाळकों संक्रमित आव्या, बाकी तमाम बाळकोना रिपोर्ट नेगेटिव। जीवना जोखमे राजकोट सिविलनो गायनेक विभाग करे छे सगर्भा महिलाओनी प्रसूति। कोरोना केर वधता शहर की सोसायटीओ की पहल, शहर की 22 माड़नी सिल्वर हाइट सोसायटीए शुरू कर्यु कोविड सेंटर। सोसायटी रहीशों ने सारवार मळी रहे ते माटे 6 बेड्स उभा कराया। ऑक्सीजन और नर्सिंग स्टाफ की कराई व्यवस्था। कांग्रेस नेता अर्जुन मोढवाड़िया पहुंचा कोविड होस्पिटल, 40 जेटला ह्यूमिडिफायर रेग्युलेटर कोविड होस्पिटल ने आप्या। दर्दियों ने होस्पिटल में ज सारवार आपवा करी रजूआत। होस्पिटल में जगह नहीं होवाना विवादास्पद बेनर दूर करवा करी आक्रमक रजूआत। कांग्रेस धारासभ्य नौशाद सोलंकी ने तंत्र ने राज्य सरकार ने चिमकी, ट्वीट कर दसाड़ा सामूहिक आरोग्य केन्द्र खाते ऑक्सीजन सिलिंडर उपलब्ध करावा मांग। मांग पूरी न थाय तो मृतकों मृतदेह कलेक्टर कचेरी खाते लावा कर मैसेज। कोरोना काल में सीनियर सीटिजनों भूलाया, कॉल करवा छता 104 नहीं आती समयसर। सीनियर सीटिजन्स ने टेस्ट माटे बहार लई जवा जोखमी, सीनियर सीटिजन्स हालाकी वेठवा मजबूर। अमदावाद सिविल बार एसएसना स्वयंसेवकों सेवा कार्य में जोड़ा, 180 जेटला संघ कार्यकरो होस्पिटल में आपशे सेवा। 60-60 कार्यकरो करशे 3 शिफ्ट में काम। मानवता नो साथ संभाळता ज संघ कार्यकरो हरकत में, संघ कार्यकरो नॉन मेडिकल कामगिरी में करशे सहाय। जुहापुरा विस्तार में कोविड सेंटर शुरू करवानी मांग। स्थानिक काउंसिलर हाजी मिर्जाए मुख्य प्रधान कलेक्टर म्युनिसिपल कमिश्नर और आरोग्य कमिश्नर ने लख्यो पत्र। मक्तमपुरा सरखेज जुहापुरा वेजलपुर में कोविड सेंटर करी लोकोनी हालाकी दूर करवा मांग। आईसीयू में दाखल पति पत्नीए सजोड़े आपी कोरोना ने हार। गंभीर स्थिति में दाखल करायेला गांधीनगर दंपतीए कोरोना ने मात आपी। तबीबों की सारवार और एकबीजा मनोबल वधारी दंपतीए जीत्यू कोरोना सामेनो जंग। अमदावाद में खानगी संस्थानों अनोखो प्रयास, जस्ट 100 एनजीओए वी केर ऑटो सेवा शुरू करी। आ ऑटो सेवा थी कोरोना दर्दियों ने रिपोर्ट कढ़ावा, सीटी स्कैन के एक्सरे करावा, डॉक्टर कंसल्ट करावो के ब्लड टेस्ट करावा माटे लई जवानी सुविधा मळशे। हाल पायलट प्रोजेक्ट हेठळ 5 रिक्षा चालू। डभोईना मोतीबागनी शाक मार्केट में भीड़, शाकभाजी खरीदवा आवेला लोको जोवा मळ्यो जागृतिनो अभाव। मास्क अने सोशियल डिस्टन्सिंग ना उड़िया लीरे लीरा, लोको जोवा मळ्या बेदरकार।